प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं घर में बहुत बोर होवत रहेंव, अकेला रहेंव, बोर होवत होवत मैं अपन लिए मैगी बनाएंव, लेकिन मैगी खाए के भी कुछ स्वाद नहीं आत रहिस, अकेला एकदम कंझट लागत रहिस। मैं सोचेंव भैया मैगी पैक करके दुकान लेग जाथंव, उंहचे दीदी मन संग खाहूँ, काबर कि दीदी मन दुकान में रहिस हे, प्राची अपन बुआ घर चल दे रहिस हे। फिर मोला ना फोन आइस अपन मौसी के कि चला ना रे मिले बर, ऐसे करके, तो मैं चल देंव अपन मौसी से मिले। संगवारी हो, देखो, मोर मौसी मौसा, मैं कतना साल बाद मिले हों मौसी से? 2-3 साल। 2-3 साल बाद मिले हों संगवारी हो। हाँ, मौसी दमन में रहिथे संगवारी, तेकर सेती अब्बड़ दिन बाद मिलथे। वो मम्मी असन दिखथे ना, मोर सहेली मन एक बार देखे रहिस ना, तेरी मम्मी टाइप दिखती है रे, सेम तेरी मौसी की कहा। बेलसोंडा वाली कर बेलसोंडा में जाथन त बेलसोंडा वाली मन करथे। हाँ। पूरा 2 साल बाद मिले संगवारी मैं अपन मौसी से। ये मन दमन में रहिथे, तो वो बहुत कम ही आना जाना होथे। तो ओमन अभी घर जात हवे, तो मैं ओला टाटा करत हूँ। मिले बर आए रहेंव मैं दीदी घर, और वो दीदी घर देखो, मोर दीदी के बेटा आइसक्रीम ला कैसे खात हवे तेला। हाँ, खा दो। अच्छा लगा थे? टेस्टी कीजिए ना। ए दे सोना। मौसी बोल दे बेटा। आ। जाओ। मौसा, मौसा ले, मौसा ले। हाँ, एला बस ले। जाओ। अरे, कले। झुक ना। झुक ना, बैठ। बता, का नाम है तोर? चंद्र प्रकाश रंगीन है, मेरा तो स्पाइडर है। कुछ समझ आइस एकर गाना, महू ला बिल्कुल वैसे ही समझ आइस, जैसे आय हाय ओए होए बदोबती के गाना लगिस, बिल्कुल वैसे ही। फिर मैं आ गेंव दुकान संगवारी हो, प्राची अकेला रहिस तो। हाँ, वो लगत नहीं। हाँ संगवारी, दुकान में बैठे हों। अब आज जीजू बनाए रहिस पोहा। अब जीजू बनाए थे, अतिक मस्त लागे। वो शाम कन लाए रहिस जीजू पोहा बना के, जो कि अति मस्त लगत रहिस। फिर घर आए हन, दीदी मन मार्केट ले आ गे रहिस संगवारी हो। आज तो मन अति कन शॉपिंग करके आए ना, का बताऊँ। ये देखो, एकदम सुघर सुघर कपड़ा लाए रहिस हवे दीदी ह, एकदम मस्त। अउ ये वाला तो कोट सेट मस्त रहिस हवे, मतलब दिखात ना का का लाए हे तेला। रुक, मैं दिखात हूँ। बाबू बर शर्ट संगवारी, कितना सुंदर है। और पैंट, पैंट, गुड जॉब, वेरी गुड। प्लाजो। फूटे की इरादा मत, दोबारा तीसरा बार। अब देखो संगवारी, हमन गोल बाजार से कतका कहीं लेके आए गोल बाजार में पंडरी। पंडरी ले, वो हमन पूरा दिन भर एकर मन के अगोरा करत रहे। एक से एक। ये देख, पूरा ब्लॉग चाहिए ना, दिखाऊंगा आप मन ला। आए हरे खुशी का। ये देख, दिखा ना इसे लगा के। कैसे दिखा, सब ला बताओ। रुका, रुक। संगवारी हो, ये मन खतरनाक एक जगह शॉपिंग करके आए हैं। अब अतका बड़का जान में क्या गिफ्ट मिला है, चलो देखते हैं। काय मिले हे तेला बतात हूँ। अरे बाप रे। ये तो खुल गया होला। ब्यूटीफुल। ये एक नंबर ना? अच्छा दिख रहा है, ऑफिस वाला एकदम। ये एकदम एक नंबर है संगवारी हो, मइके जाएगी, मइके जाए बर अच्छा संगवारी हो, बैग है ना। बाकी ना सिर्फ छोटा चूड़ी चाहिए हमारे। मइके जाए बर अच्छा से मोर इतना मस्त इससे चिराने। पहले चली से चीरा तो चिराने तार हो गए। और कतका कन शॉपिंग करे संगवारी, आज कतका का का हे तेला आप मन ला बाद में दिखाऊँ, बाद में। ये देख डब्बा डिब्बी दुकान पर। देखना है। देखना है एक बार बस। कैसे हो तुमन हा? कभी छपरी मिट्ठू। तो संगवारी हो, रात कन दीदी मन के अत्तिक अकन शॉपिंग देख के बाद हमू मन ला शॉपिंग करे के मन हो गया। वो हमन अभी जाथन शॉपिंग करे बर। संगवारी हो, आप मन ला तो पता है, लड़की मन ह शॉपिंग करे बर ना घाम देखे, ना बरसात, ना गर्मी, ना कुछ। अउ अत्तिक घाम रहिस, अत्तिक घाम रहिस, फिर भी हमन ह तैयार होके पहुँच गेन शॉपिंग करे। आप मन ला तो पता है, लड़की मन शॉपिंग बर कतका बर ठंड, गर्मी, बरसात कुछ नहीं देखे है ना। अत्तिक घाम में हमन जाथन, कहाँ जाथन तेला सीधा मिलथन उनसे, ठीक है। टाटा संगवारी हो, हमन जात हन। तो संगवारी, हमन आन विशाल mega mart with my Nishi and brother। संगवारी हो, आप मन ला दिखाथों, ठीक है, कहाँ हन तेला। चलो, इति देख। अतिक मस्त मस्त कपड़ा रहिस संगवारी हो, मन तो करत रहिस कि पूरा दुकाने ला खरीद लव का ऐसे कि। फिर मोर दिल बोलिस, "रुक रुक बेटा, सबर कर, कंट्रोल कर, अतिक अकन ला खरीद के काहे करबे?" दू चार ठन खरीदेंव संगवारी। एकर प्राची घलो अपन बर ड्रेस देखत रहिस हे संगवारी हो। अउ अतना सारा ऑप्शन ला देख के मोर दिमागे घूम गे रहिस संगवारी, काला लव, काला नइ लव, समझ नइ। ज़्यादा ऑप्शन रथे ना, त दिमाग के दही हो जाथे पूरा। पर मैं देखेंव दू चार ठन एती ओती नज़र घुमा के बने सही कुर्ता। अउ ये देखो संगवारी, लेवेंडर कलर के टी शर्ट मन इतना सुंदर दिखथे ना आजकल, यही कलर मन अट्रैक्ट करथे, बट मैं नइ ले हूँ संगवारी हो, ये वाला कलर ला नइ ले हूँ। अउ देख मैं कितना अच्छा बच्चा हूँ, कपड़ा ला ना मस्त घिरिया के रखत रहे हूँ। वाइट वाला। ये रखो एला। तो संगी हो, देखो, एला दिल आगे एकर ऊपर, नहीं, बहुत अच्छा, मैं भी ट्राई करके देख सकत हूँ। दिल आगे, एला दिल एकर ऊपर, नीचे सेल्फी ले बैठ के। मैं टूरा वाला हेल काबर आगे? नहीं, चलो टूरी वाला। चल। त संगवारी हो, इहाँ से दू चार ठन कपड़ा उठा के, पैसा कटा के हमन आ गेन बाहर संगवारी हो। अउ बाहर आए हन, शाम हो गे, फिर भी घाम कम नहीं होइस हे बे। कैसे करबो? त हमन ह बैठ गेन गाड़ी म। ओ अभी मोर भाई गाड़ी चलात रहिस, मैं अभी भी डायल करके रखे हूँ 108 नंबर ला, काबर के अतिक स्पीड में चलाथे, कब का हो जाए भरोसा नहीं। त 108 नंबर डायल करके हमन ह आँखी कान ला मूंद के बैठ गेन गाड़ी म, पाँव परत के पहुँच गेन घर। अउ खैर, ये तो हमन ला सही सलामत पहुँचा दिस हे बे। आप मन ला घलो अपन भाई संग बैठे म डर लगथे का, मोला कमेंट करके बताओ जल्दी जल्दी। बस संगवारी हो, संझा के बेरा हो चुके हे, अभी हमन ह पियत हन चाय, चाय। काली वो भाटो बर्थडे संगवारी हो, हैप्पी बर्थडे कह दा। ए जीजू, ए जीजू, ए जीजू। तोर तो बर्थडे का, मैं लाल चाय पियत हूँ संगवारी हो। जरा देखो। ये चिया ह कभी कभी बस बोलथे एकदम अचानक से ना वो। उस समय साली मन अच्छा रहिस हे। हम तो घर में रहे ना, तो शादी में नहीं आ रहे। तो संगवारी, शॉपिंग करके आए के बाद खुशी अलगे लेवल के रथे, तो बस उही खुशी ला जाहिर करत रहेन दीदी मन करा। अउ हमन खातन चाय, तो मिलथन आप मन ला काली के नया ब्लॉग में जीजू के बर्थडे सेलिब्रेशन के साथ। तो ठीक है, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।